तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल सम्यक सम्बुद्धयात वन्दना। छिकपिं छलपोलपिन्त आयु आरोग्य जुइमा धकाः कामना यानाच्वना। थौं जि बाखं कनेत्यनागु मतिपिंसा गतिपिनि हला। थ्व शब्द ला झीसं यक्व वर्ष न्ह्यःनिसें न्यना वयाच्वना का। ला झीसं व न्यना अनुसारं झीसं जीवनय् छ्यला ला कि मछ्यला ले? ला गय् यानाः मति भिंकेगु ले? ला मन बांलाके माल। ला भिंगु ज्या याःगुलिइ लय्ताये माल। यदि द्वंगु लँय् लानाच्वन धाःसा थथे मिले मजू धकाः कर्पिनि उपकारया लागि मला झीसं धाये माल। ला अय् धाइपिं मनूत थ्व संसारय् सुयां नं मयः। ला ल्यूने न्ह्यागु हे धाःसां न्ह्यःने ठिक्क पारय्‌पिं मनूत दक्वस्यां यः। ला व मिले जू ला? ला तर ला न्ह्यःने ठिक्क यानाः ज्यू ज्यू खः, अथे खः, अथे खः धाइ। ला ल्यूने मेमेगु हे खँ ल्हाइ। ला गबलय् तक अय् व्यवहार जुइ तिनि। व सुइत हानि ले धाःसा सुनां यात वइत हानि जुइ का। ला झीत हानि जुइ मखु का। ला थ्व संसारय् सुनानं यानाः सुइत नं यशकीर्ति हानि याये फइ मखु का। ला जीवय् धनय् नं हानि याये फइ मखु का। फइ ला? झी कर्म विपाक हे दःसा, ला झीगु कर्म विपाक ला दक्वस्यां थःथःपिनिगु कर्म विपाक थःथःपिन्सं भोगे याये माली। ला सुनानं यानाः उन्नति प्रगति नं याये फइ मखु, नांचले नं याये फइ मखु। ला थःगु हे ज्या अनुसारं नांचले जुइ। ला अय्‌जुया निंतिं भिंगु ज्या यायेत छु याये माल धाःसा भिंगु बिचाः याये वय्‌के माल। ला भिंगु बिचारं भिंगु सोचय् यानाः भिंगु ज्या यात धाःसा थःत नं हानि जुइ मखु, कर्पिन्त नं हानि जुइ मखु। ला भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु ले धाःसा झीसं न्हिं न्हिं लिमलाः फ्वंमलाः, मला बुद्ध पुजा यानाः, शील कयाः, बाखं न्यनाः झीसं छु कदय् यायेगु ले धाःसा क्लेशत सालुका यंकेगु। ला लोभयात सालुका यंकेगु, द्वेषयात सालुका यंकेगु, मोहयात सालुका यंकेगु। मला व स्वंगू सालुके साथै शील ला अटोमेटिक हे पाले जुइ का। शील पाले याये धइगु अःपु कि थाकु? ला दकलय् अःपु दान यायेगु, ला अनं वनाः शील पाले यायेगु, अनं वनाः भावना यायेगु, ला ध्यान यायेगु ला झन हे थाकु का। ला झी स्वभावं मनूतय् स्वभाव छु ले धाःसा कर्पिन्त जक स्वःजुयाच्वनी का। ला थःत स्वइ मखु का। ला दकलय् थाकु छु ले धाःसा थःत थःम्हं म्हसीकेगु का, थःत थःम्हं स्वयेगु का, थःम्हं छु स्यंकाच्वना, थःम्हं सुइत अन्याय यानाच्वना, थःम्हं सुइत मेपिन्त मला पक्षपात यानाः धयाच्वना, व थःथःम्हं चाय्‌केगु का। ला भगवान बुद्धं मेपिन्त स्व हुँ धकाः धया मतः का। ला उकिं न परेसं विलोमानि न परेसं कथाकथं। ला कर्पिसं छु याः मयाः धकाः स्वःजुइगु स्वयाः नं थःम्हं छु यानाच्वनागु? वर्तमान कालय् झीगु चित्त गन लानाच्वन? ला थःत थःम्हं स्वःम्ह हे थःत थःम्हं म्हस्यूम्ह जुइ का। ला फल्लाम्ह थय्‌म्ह, ढिस्काम्ह अय्‌म्ह, ला झी पुचः मुलय् छु खँ ल्हाइ ले? म्वाःमरु निन्दा चर्चा खँ ल्हाइ का। ला गुरुमांनं नं बार बार धयाबिज्याइ का। अय् म्वाःमरु, दुइमरु, सुइमरु कर्पिनिगु मला खँ ल्हानाच्वनेगु सट्टा बरु गाबुलं पुलाः द्यनेगु बेस का। मला गु कारणं यानाः छेँय् नं कलह जुइ मखु, ल्वापु ख्यापु नं जुइ मखु का। ला मेपिनिगु म्वाःमरु खँ ल्हाःगु कारणं यानाः ल्वापु कलह जुइ। ला अय्‌जुया निंतिं अय् खँ ल्हाना जुइगु नं भिंगु नियत मखु का। ला उकिसनं आः झी बुद्ध शासनय् दुहां वये धुंकाः प्रव्रजित जुइ धुंपिं नं मला अथवा उपासक उपासिकापिं नं थःपिसं थःगु चित्तय् होश तयाः, ला होश तयाच्वंगु चित्त व होश मरु चित्त धयागु यक्व हे पाः का। ला झीसं व्यवहार यायेबलय् नं धर्मचित्त दुपिं मनूत व धर्मचित्त मरुपिं मनूतय् नाप संगत याये तसकं थाकु का। ला छिकपिन्सं चाः ला कि मचाः? ला झी तीर्थयात्रा वनेबलय्, मला बौद्ध तीर्थयात्रा वनेबलय्, मला अथे देश विदेशय् चाःहिउ वनेबलय्, गां गामय् वनेबलय्, अबलय् मनू म्हसीकेगु। ला अबलय् का छर्लंग खनेदइका, थःथःगु स्वभाव ला थःथःपिन्सं प्रकट यानाहइका। जि छु चरित्रम्ह, जि छु स्वभावम्ह धयाः। मला दक्व क्यनाहइका। ला अय्‌पति पि मजुय्‌केत झी छु यायेमाल ले, होश दय्‌केमाल। ला होश दयाच्वंले अय् प्रकट याइ मखु का। ला अय्‌जुया निंतिं झीसं मला लिमला, फमला, चिकु मधाः, वाव मधाः, फय्‌व मधाः, तालं मधाः, झी लिमला, फमला बिहारय् वयाः बाखं न्यनाः झी गुलि गुलि मति बांलाका वने फइ, उलि उलि हे झी कर्म बांलाना वइका। हला, अय्‌जुया निंतिं झीसं थःत थःम्हं स्वयेगु, जिगु चित्त गन तक थ्यन ले, जिगु चित्त गुलि तक निर्मल जुल ले, मला जिगु चित्त गुलि तक सफा जुल ले धकाः थःत थःम्हं जक स्वयाच्वनेगु का। हला, अले अय् स्वयेगु बानी जुल धायेवं मेपिनिगु खँ ल्हायेगु अथें कट जुयावनी का। ला मेपिन्त स्वयेगु बानी दइ मखु का। मला मेपिन्त दोष लगे यायेगु, मेपिन्त कुं ख्यनेगु, अय् स्वभाव वइ मखु का झीके। अटोमेटिक हे व मदयावनी का। जस्तै ला खिउँजः, मच्याके साथै खिउँजः अथे जुइ धाइ नि। ला अथे अटोमेटिक हे मदयावनी का। ला उकिं झीसं बाखं न्यनागु अनुसारं व्यवहारय् छ्यलेमाः का। ला छ्यःसा सुइत फाइदा ले धाःसा झीत हे फाइदा, मछ्यःसा झी हे द्यात का। ला अय्‌जुया निंतिं झीसं थज्याःगुलिं त्याकेमाः। ला अले वना त्याकेगु धइगु मखु ला, छु, ब्वाँय् वनाः नं, ब्वाँय् वनेगु नं मखु ला, प्रतिस्पर्धा यानाः झीसं त्याके फइ हं। द्वंगा ब्वाकाः नं झीसं प्रतिस्पर्धा यानाः त्याके फइ हं। हला, साइकल ब्वाकाः नं त्याकी हं, गाडी ब्वाकाः नं त्याकी हं, ब्वाँय् वनाः नं मखु ला, सु पहिला लाइ धयाः झीसं ब्वाँय् वनाः नं त्याके फइ हं। तर थःथःपिनि पारमी पुण्य लाखे अय् यानाः त्याके फइ मखु। ला थःथः पुण्य पारमी थःथः जक जुइ हं। ला मेपिनिगु स्वयाः झीसं व थें जुइ धयाः जुइ फइ मखु। ला कर्पिनिगु कपि यानाः, कपि यानाः याःसां नं धात्थें कपि बांलाक अथे जुइ मखु। थःथः कर्म अनुसार जुइ हं। ला झीसं बार बार बाखं न्यना तया। मां बौ जूपिन्सं हे झीत जन्म जक बी फइ का। कर्म ला इमि थःथःपिनि पिना वइ का। झीसं कर्म हीके फु ला? सुनानं हीके फइ मखु। हला, गय् गय्‌पिं मस्त झीगु कोखय् जन्म जू वइ। ला गुलिपिं ज्ञानीपिं, बांलाःपिं, धइखँ न्यंपिं, बिचाः याइपिं नं दु झीगु कोखय्। हारांपिं, धइखँ मन्यनीपिं, आखः मब्वनीपिं, ज्या याना मनइपिं, थकाः लुचात नं दु झीगु सन्तानय्। दु कि मदु? दक्वं सन्तान जक जुइ मखु, ला छम्ह मां बौया प्वाथय् जन्म जूपिं हे। मला मेमेपिं पाखें जन्म जूपिं ला ज्वना जुइ धइगु ला सम्भव हे मदु का। ला उकिं दक्वस्यां थःथः कर्म अनुसारं जुइ का। ला गुलिं गुलिं संगतं नं फेरे जुयावनी का। गुलिं संगतं नं फेरे जुइ मखु खनी का। थःपिनिगु पुण्य पारमी, अय् याये मत्यः, अय् धाये मत्यः धाइपिं मनूत आफसे आफ सफल सप्रे जुयाः थः हे सफल जुयावनी जुयाच्वन का। ला आः थ्व खँ थुइका बीगु लागि जिं धात्थें जुयावंपति बाखं छपु छिकपिन्त कने। ला थ्व न्हापा न्हापाया छगू समयलय् मचा छम्ह दु। ला मिजं मचा। वइ मां नं मरु, बौ नं मरु, सुं हे मरु। अले आः छु यानाः नयेबलय् धाःबलय् छम्ह साहुथाय् वनाः फैचा जयाः जीविका यानाच्वं। मचा तसकं सोझां, तसकं हे भिं हं मचा। ला कर्पिनिगु काये मत्यः, कर्पिनिगु नये मत्यः धकाः थःगु शील स्वभाव थःम्हं हे बांलाकातःम्ह मचा जुयाच्वन। अले व छन्हु व साहुथाय् फैचा कयाः फैचा जः वन। अले फैचातय् घाँय् नयाच्वन। अले वइ सिमा क्वय् निसुंक फ्यतुनाः पियाच्वनाच्वं। अले अबलय् लाक गनं गनं शहरं मनू छम्ह वल। अले व मचा फ्यतुनाच्वंगु खंबलय् व मचायाके लोभ दु ला कि मदु ले धकाः जाँच कायेगु लागि व मनू नं धनपः छपः मचापः यानाः खुरुक्क कुर्काः वन। अले व मचा ला फ्यतुनाच्वंम्ह खन वं। व मनूया म्ह ध्यबा छपा कुतुं। खनीसाथ ला व मचा ला थ्व छु धुँधा वांछ्वये धुंकूगु ला, नवं होश मदय्कं छुं कुतुं ला धकाः व मचा ब्वाँय् ब्वाँय् वनाः स्वः वन। स्वः वंबलय् ला फ्यना स्वःबलय् ला दुने ला ध्यबा, धनपः। हे मां स, थ्व मनुखं मचाय्के त्वःफिका थकू जुइ का। कर्पिनिगु चिज धइगु काये मत्यः ला, वं होश मदय्क कुतुका थकूसां जितः मयः धकाः व ध्यबापः ज्वनाः उतुतुतुतु ब्वाँय् वनाः, तःबा, तःबा, छिगु म्ह थ्व कुतुं वन, स छिगु धनपः खनी, जिं कया हयागु ला, कयादिसँ छिगु धकाः बिल। ब्यूबलय् ला तसकं हे लय्ताल, व मचायात जाँच कायेत याःगु मला, अले बी हःबलय् लय्तायाः, ओ स्याबास बाबु, छ ला सिक्क ज्ञानी मचा खनी का, छ ला तसकं हे ज्ञान दुम्ह मचा खनी का। जितः ला धनपःया स्वयां नं, जितः ला खानाया आवश्यक, तापाकंनिसें न्यासि वये धुन। जितः तसकं हे नये पित्यात, धनपः छन्त हे का, जितः नयेगु छुं भतिचा बिल बौ, नयेगु दु ला छंके धकाः न्यन। न्यंबलय् ध्यबापः ला जितः म्वाः तःबा, थ्व छिसं हे कयादिसँ। तर जिं न्हिनय् नयेत जा छपः ज्वना वयागु दु, व जा छिं हे नया झासँ धकाः व जापः हयाः व मनूत नकल। ला चित्त भिंभिं मनूत अथे का ला। अले नकल, आः नं लँय् वयाच्वं, आः छुं हे नयेगु, आः न्हापा मला ध्यबा दःसां न्यानाः नयेगु थाय् मरुनि ला। अले अय्जूबलय् ला वइत ला तसकं हे नये पित्याःबलय् तसकं साक्क व मचायापति जा भाग नयाः अले तसकं लय्ताल, प्वाः नं जाल मला, पित्याःगु दुःखं मुक्त जुल नि। अले लय्तायाः, ए बाबु, छन्त छु माः? जिं न्ह्यागुसां बी। अले जितः छुं हे म्वाः तःबा। जि जानकी खन, जि तसकं हे लय्ताः। ला जितः मेगु छुं हे म्वाः तःबा धकाः धाल। अले अय् धाःबलय् व तःबा ला तसकं लय्तायाः वइ न्ह्याना वःपति लुँयागुपति हेरा छु तयातःपति अंगू हे त्वःताः व मचायात ब्यूगु का। मखु तःबा, मयः, जितः मयः, तःबा हे तइति, तःबा द ठीक नं मजू, मयः जितः तःबा, कयादिसँ। मखु बाबु, जिगु इच्छां, जिगु स्वइच्छां, जिगु मन खुसिं छन्त धकाः ब्यू। छं कयाति बौ, लिपा लिपा ज्या वने फु धकाः धाःबलय् आः थकालिपिन्सं ला गय् मायां ब्यूगु चिज धकाः स्वीकार यानाः व कयाः आः छु यायेगु ले, न्यायेत नं ठीक मजू ला, चिधंगः नि। भ्वाथःचागु कापः छगुलिइ प्वःचितं व प्वःचिनाः छपु सुकाय् चिनाः गःपतय् क्वखायेत वं। मचाइ ला गय् ज्ञान दु ला, चिधंगःपिं मस्तय् नं इमि थःगु हे तरिकां बुद्धि दु धइगु। अले अय् घानाः तयातल। अले बहनी फैचात दुत यंकाः छेँय् थ्यंबलय् ला छम्ह फैचा मरु। साहुनं ल्याखनाः स्वःबलय् ला छम्ह फैचा मरु। छम्ह फैचा मरुबलय् ला साहुनं बेस करी ब्वःबिल। छं थथे वनाः जिगु फैचा छम्ह माला हिँ। गबलय् तक छं फैचा माला हइ मखुनि, अबलय् तक जिं छन्त जा हे नके मखु बहनी धकाः बेस करी ब्वःबिल। आः खिउँ स्वन्हुंगल अयो जंगलय् ला मतमित मरु। व मचा धाःसा सिक्क ग्याः ला, गय् यानाः माः वनेगु। कन्हय् स्वये माः वने, थौं चच्छि द्यने साहुं धाल, मज्यू, व फैचा मलुइकं छन्त थन थ्यने नं मखु, नके नं मखु, कुँ आः थथे माला हिँ धकाः ला गुलिं गुलिं साहुतय् नं चित्त थय् जुइ ला, मचाया प्रति मैत्री करुणा मरु। अले अय् धाःबलय् व मचा ग्याःसां ग्यां ग्यां अन जंगलय् वन। अन्धकार, छुं हे खने दु मखु ला। अन ला व जंगलय् ला व कुवंचा थें न्याम्ह दनाच्वंगु थें खन। यःमासा व मचा ला ग्यानाः मिखा तिसिनाः बिस्युं वन। हाकः छ्याये, जि छ्याये धयाः ग्यात मचा। लासा खः ला मखु ला, ला हानं उकी तापाक्क ब्वाँय् वने धुंकाः हानं लुमना वल। व कुवंचा खः ला मखु ला का ला। से खः, कुवंचा धइपिं धात्थेंपिं गय्‌पिं जुइ, छकः स्वये स्वये का धकाः ल्याः वनाः स्वःबलय् ला सिमा ख्वः ला। ला जंगलय् वनेबलय् अयो प्रब्लम जुइ का ला झीत। अले अन हानं व फैचा मामा मामा वन, नये नं पित्याः, थौं चा न्हिनय् जा नं नये मखं ला। लन्च वायेत नकाः छगुलिं न्हिनय् जा नं नये मखं, बहनी जा नं नये मखं, नये पित्याः ला मचाइ, नयेगु छुं मरु। अले ए मामा मामा वन। वन हानं छथाय् लाखे थें च्वंम्ह खन। यःमासा जि ला स्यसित का, जितः नये नइक वं धयाः ग्यानाः हानं तुफान ब्वाँय् वन, ग्यात मचा ला थुर्र खाक ब्वाँय् वन। हानं उखे तापाक्क थ्यने धुंकाः व धात्थेंम्ह लाखे खः ला मखु ला। धात्थेंम्ह लाखे खःसा गय् च्वनी थें, स्वये स्वये का का, छाय् ग्याः सित का। मला अयो याना वये धुन जंगलय् धकाः हानं ब्वाँय् वनाः स्वःबलय् ला व नं सिमा प्वः खनी का, लाखे ला खः हे मखु का। ला अय् यायां यायां वइ चाकतय् जुयाः सुथय् जूबलय् अन बल्चा थें न्यागू छगू खनाः अन दुहां वन। दुहां वंबलय् अन मिजंम्ह छम्ह नापलात। अले तःबा, तःबा, जि तसकं नयेपित्यात ला, जि म्हिगः बहनी नं जा नये मखं, जितः छुं नयेगु दु ला धकाः धाल। दु, जिके नयेगु दु वा धकाः व मनुखं नकल वइत, प्वाः जाय्‌क नकल। अले अन हे थ्यन। अले न्हिच्छि च्वन। अले सन्ध्या इलय् ला जि नाप ज्या यायेगु न्ह्याः ला धकाः धाल। अय्‌क ख्वाः स्वल, स्वये खु थें च्वं व मनू। अले ग्याः नं ग्याः ला मचा, अले छु ज्या यायेगु ले धाल, शहरय् थ्यन सीका छं, आः धाये मखु छन्त छु हे ज्या यायेगु धकाः शहरय् ब्वना यंकल। ब्वना यंकाः ला अन कापः पसलय् मनूत हुलकुल जुइक पसलय् न्याः वयाच्वन। अले व तःबानं ला, ए बाउ, छं अन हुल थाय् वनाः कापः छगू थान ज्वनाः छ ब्वाँय् वया थन जिथाय् वा धकाः कापः कुइके छ्वल। यमासा अय् खुइज्या नं याये त्यः ला ला, त्यः ला मत्यः। अय् ज्या नं याये ला माःखे जि धयाः ला का दे दे धयाः ग्याः ला, दे दे धयाः अन वने थें यानाः ला व मचा ला तुफानं ब्वाँय् वन का, बिस्युं वन का मचा। अय् खुइज्या नं याये न्ह्याः ला ला, माः धयाः बिस्युं वन। बिस्युं वंबलय् ला व खुँ ला लिनावल। आः व मचा चिधंगः नि, आः व तःबा ला मला पट्ठाम्ह। तुरुन्तै लिलाकाः ट्याप्प हे ज्वन का। ज्वंबलय् ला मचा ला ग्यानाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल का मचा। ख्वःबलय् अले दक्वं मनूत मुंवल, छु जुल, छु जुल, आः मचायात मला ज्वना ज्वंबलय् ला दक्वस्यां माया वनी, छु जुल बाबु, छु जुल, व सु व, छन्त छु यायेत्यंगु बाबु धयाः दक्वस्यां नं न्यन। न्यंबलय् व मचां ला कर्ण ग्याः ला, कर्णसां नं छु हे छु हे धाये मफुनि खुँतय्‌सं। अले व खुँ हे छु धाल धाःसा, थ्व जिगु केहेँ काय् हारां जुयाः बिस्युं वनी, जि ज्वना हयागु का। जिगु थः हे मचा खः, जिं हे ब्वना हयाम्ह धकाः धाल का वं। अले अय् धाःबलय् छुं नं मधाः का। अले ला हानं अन ब्वना यंकाः ला छखा छेँय् वनाः तिजक झ्याः चाय्‌काः व मचायात बुयाः अन झ्यालं दुछ्वयाः छ ल्यूने खापा चाय्‌कः वा नि बाउ द। अले झी अन छेँय् थाहां वनाः व छेँय् खू वनेगु धकाः व मचायात धाल। आः खुइज्या याये न्ह्याः ला का, त्यःगु ज्या ला। व मचा ला आः बुयाः झ्यालं दुछ्वल। झ्यालं थाहां वनाः तले वनाः ला व मचां ला छेँ थुवाःयात निं थं वल का। थन खुँ वल, छि कथि ज्वनाः झासँ, जि खुँइ नाप वइम्ह। आः जि अन ल्यूनेगु खापा चाय्‌के, अले छिं खुँयात दाः वा नि धकाः छेँ थुवाःयात सःताः कथि कथि ज्वंकाः व ला च्वाल्ल वनाः खापा चाय्‌कः वन। खापा चाय्‌काः दुहां वये साथय् व खुँ दुहां वल। दुहां वये साथय् ल्यूने ला व छेँ थुवाः ला सुलाच्वंगु दु नि कथिं, कथिं दाल। आः छेँ थुवाःया कथि जक दु, कथिं दाल, वइ ला चकु हे दु। चकुं सुयाः ला व छेँ थुवाः ला बेहोस जुल। ला अले च्याल्ल चिल्ल हाःबलय् दक्वं चचाःखेलं जःलाखःलापिं थःथितिपिं दक्व वयाः मुनाः स्वः वल। स्वःबलय् खुँ वः धयाः सीकाः व मचा नं व बुराम्ह नं ज्वनाः यंकल। यंकाः वइमित झेलय् तल। अले व न्यायाधीश धाःसा नि व अंगू ब्याथकुम्हपट्टि न्यायाधीश जुयाच्वन का अन झेलय्। अले व मनुखं ला खन, मला मचां लुमं लुमं मस्यू, तर व मनुखं खन। खनेसाथय् इमित ज्वनाः असिं मयासें आः इमित छकः नि आः चेक याये, आः 45 न्हि झेलय् तये धयाः निम्हय्‌सितं कुनातल। अले खिपः छपु नं ज्वने यानातःगु दु। हला, अले अय् यानाः तयातल। अले इपिं ला न्ह्याबलें ल्वाइगु ला। अले व मचायात धाइ, स्व बाउ, जिं छन्त बुयाः अन च्वय् छ्वये। छं व तयातःगु खिपः छं थन क्वछुया हिँ। अले जि अन खिपः गयाः थाहां वये, अले झीपिं निम्ह अन ह्वतं बिस्युं वनेगु धकाः व मचायात अय् खँ स्यनीगु। अले व मचां मामा, जि अय् ज्या नं याइ ला? जि ला अय् यानाः बिस्युं वने मखु। जिं ख्वये हे मरु, जिं अय् अन्याय अत्याचार याना हे मरु, छाय् बिस्युं वने माःगु? बिस्युं वने मखु जि, छ वनेसा हुँ, जि ला थन हे च्वनाच्वनेगु झेलय्, जि ला माः धकाः व मचां खँ हे मन्यं। अले अय् यानाः इपिं निम्ह ला ल्वानाच्वनीगु झेलय्। ततःसकं हालाहल, छकः धाल खँ मन्यं, निकः धाल खँ मन्यं, मखु ला, तं वःबलय् ला ततःसकं हालाहल नि। हालाः ब्वःबियाः अय् यानाः ल्वानाच्वन। न्यायाधीशं ला तिजक अन मखंथाय् च्वनाः खँ न्यनाच्वन। व मचा ला खुया काइ हे मखु ला, विश्वास रे अय् दयेमाः का। ला खुया काइसा न्हापा धनपः कुर्का थकबलय् काये मफु ला व मचां? काये फु नि। मला मखा। अंगू छपा बिया हे ला मयः धाःम्ह मचां, व खुया संगत लानाः व खुया अयो ज्या याइ ला व मचां? मला याइ मखु धइगु ला थःके विश्वास दु, तर अय्‌सां नं जाँच कायेगु लागि परीक्षा यानाः स्वः। स्वःबलय् ला व मचां ला मला धाःगु दक्वं खँ ताल। अले तायाः निर्णय याये धयाः मनय् तःबलय् लाक्क ठ्याक्क व छेँ थुवाः नं होश वल खनी का। व चकुं पालाः मला व बेहोश जुयाच्वं। होश वयेसाथ ला व मचा लुमंकाः व मचा खुँ मखु या, व मचा खुँ मखु, व मचायात कुने मते, व मचायात सास्ती याये मते धकाः ला अन झ्यालय् वनाः हाः वल। व तःधिकःम्ह जक खुँ खः, मचा ला खुँ मखु। मचां ला जितः थौं वंम्ह पति व। मला खुँ वल धयाः थौं वंम्ह पति व मचा खुँ मखु धकाः व छेँ थुवाः नं हाला वल। अले हाला वयेसाथं अले न्यायाधीशं निम्हय्‌सितं सःताः व खुँम्हय्‌सित जीवनभरि झेलय् तल। अले गुम्ह मचाम्ह पति खः, व मचायाके एक प्वःचिनाः क्वखायेतःगु स्वल का व। न्यायाधीशं स्वःबलय् थःम्हं बियातःगु पति अंगू क्वखायेतल तिनि का व, म्ह हे दनि का मचाया। अले व न्यायाधीशं नं मचाखाचा सुं हे मरु। अय्‌जूबलय् हो, थ्व ज्ञानी मचा आः जिं छेँय् यंकाः जिं थः काय् समानं लही यंके धकाः व मचा थःम्हं हे ज्वनावन न्यायाधीशं। मला अले जूबलय् अले आः न्यायाधीशयाथाय् बांलाक ज्याखँ यानाः मला अन वनाः व सारा व न्यायाधीशया सम्पत्ति दक्वं व थः हे काय् यानाः काय्‌यात बियाः वया जीवन सुथां लाना वन ला। उकिं थ्व बाखं न्यनाः झीसं छु थुइका काये फुले धाःसा झीगु झीगु, मला, भिंगु न्यतं, भिंगु ज्या यात धाःसा सुनानं झीत हानि याये फइ मखु। मला, भिंगु धइगु भिंगु हे जुइ, हेरा धइगु हेरा हे जुइ हं। ला, फोहोर थाय् कुतुं वंसां नं हेरा हे जुइ हं। ला, फोहोर भेटनालय् कुतुं वंसां नं झीसं अनं लिकयाः सिलाछल धायेवं हेरा हेरा हे जुइ कि मजुइ? जुइ नि, खला। आः व मचा नं हेरा थें न्याम्ह मचा जुल नि। मला, अय्‌जुया निंतिं मभिं याःपिन्त मभिं हे फल बी, भिंगु याःपिन्त भिंगु हे फल बी। हला, यदि वय्‌के पारमी बांलाः, मला, कुशल कर्म याना वःगु दु, भिंगु चेतना दु धाःसा न्ह्याथें ज्याःम्ह संगत याःसां नं मनूत परिवर्तन जुइ मखु। ला, भिंगु धइगु भिंगु हे जुयाच्वनी। ला, उकिं थ्व बाखनं छु धयाच्वन ले धाःसा झीगु मति भिनलायेवं गति अथें भिनावनी का। ला, मति मभिंपिनि अथें गति पति मदयावनी का। ला, उकिं थ्व बाखं न्यनाः यदि झीके नं छुं बांमलाःगु अय् व्यवहार दःसा झीसं मदय्‌का छ्वयेगु। ला, किलेसयात सालुका वनेगु। ला, मेपिन्त दोष लगय् यानाः, मेपिन्त कुंखिनाः, मेपिन्त मला म्वाःमदुगु खँ ल्हाना मजुइगु। मला, थःत थःम्हं स्वयेगु, थः व्यवहार बांलाका वनेगु। व हे जक खेल दु का। ला, मेमेगु अय् ज्या याना जुयां खेल मदु का। झीसं मेपिन्त उपकार यानाः ग्वाहालि याना जुल धाःसा झीत नं परे जुइबलय् उपकार याइपिं प्यंगू दिसां वइ हं। छचाःखेलं वयाः झीत ग्वाहालि ब्यू वइ हं, साथ ब्यू वइ हं। ला, उकिं झीसं नं थ्व बाखं न्यनागु अनुसारं झीसं नं चित्तयात बांलाकाः मति भिंकाः उन्नति प्रगति याना वने फयेमा धकाः कामना याना।